कैबिनेट की बैठक में हमें अजीत पवार के बगल में बैठना पड़ता है और इसीलिए बाहर आके मुझे उल्टी होती है इस प्रकार का बयान दिया है शिंदे सरकार के मंत्री तानाजी सावंत इन्होंने तानाजी सावंत इन्होंने जानबूझकर अजीत पवार को अपमानित करने का षड्यंत्र शायद शिंदे साहब के माध्यम से या भारतीय जनता पार्टी के कहने पे किया है ऐसा मुझे लगता है इसका अर्थ बहुत स्पष्ट है कि लोकसभा चुनाव में भारतीय जनता पार्टी को जो हार का सामना करना पड़ा उसका कारण अजीत पवार है ये आरएसएस भी कह चुकी है देवेंद्र फडणवीस जी भी कह चुके हैं और अजीत पवार को सरकार में शामिल करने के बाद कहीं ना कहीं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाखुश है ये भी लोगों के सामने आ चुका है और इसीलिए अजीत पवार को अपमानित करने का एक षड्यंत्र तानाजी के माध्यम तानाजी सावंत के माध्यम से भारतीय जनता पार्टी हो या शिंदे सेना उन्होंने रचा इसमें कोई दो मत रहने की आवश्यकता नहीं है प्रश्न ये है कि अजीत पवार जो एक स्वाभिमानी नेता खुद को कहते हैं आज उनकी पार्टी सत्ता की लालच में इस प्रकार का अपमान किस प्रकार से सहन कर सकती है उनके कार्यकर्ते नहीं आ रहे उनके कार्यकर्ते प्रतिक्रिया नहीं दे रहे अजीत पवार सत्ता नहीं छोड़ रहे क्योंकि अपमान सहन कर रहे लेकिन सत्ता नहीं छोड़ रहे इस प्रकार अजीत पवार के विचारों का पतन होगा ऐसा मुझे कभी लगा नहीं था अजीत पवार जी जब राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पार्टी में थे हमारे नेता थे हम उनके विचारों से प्रभावित थे और उनके बगल में बैठने के लिए हम सब कार्यकर्ता बड़े उत्सुक थे लेकिन आज की सरकार में अजीत दादा शामिल हैं उनके सहयोगी मंत्रियों को उनके बगल में बैठना पसंद नहीं नागवार है बाहर आने के बाद उनको उल्टियां हो रही है मुझे लगता है कि अजीत पवार जी की पार्टी का स्वाभिमान पूर्ण रूप से खत्म हो चुका है अगर अजीत पवार जी महाराष्ट्र की सरकार से इस्तीफा नहीं देते तो ये मानना तय है कि उनकी पार्टी में स्वाभिमान नाम की चीज स्वाभिमान नामकी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये अजितदा लागतं परंतु बाहेर आल्यानंतर उलट्या होतात असं वक्तव्य केलं आहे शिंदे सरकारचे मंत्री तानाजी सावंत यांनी भारतीय जनता पार्टी असेल आर एस असेल आर एस एस असेल यांनी हे मान्य केले कि अजित पवारांना सत्तेमध्ये सहभागी घेऊन काहीच उपयोग झाला नाही भारतीय जनता पार्टीची मतं घटली आणि अजित पवार हे कुठेतरी भारतीय जनता पार्टीसाठी लायबिलिटी ठरले असं सुप्तपणे मान्य केलेलं आहे आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीने तिथेच तानाजी सामंत असे म्हणतात की अजित पवारांच्यासोबत आम्हाला बसावं लागतं कॅबिनेटमध्ये बाहेर येऊन उलट्या होतात जाहीर वक्तव्य केलं याचा अर्थ स्पष्ट आहे अजित पवार यांचा अपमान हे आता भारतीय जनता पार्टी आणि शिंदे सरकार करत आहे एकेकाळी अजित पवारांचा एक, -एक, एक रुबाब होता शरद पवारांच्या पक्षामध्ये एक आकर्षण होतं पवारसाहेबांच्या पक्षामध्ये आणि अजितदादांच्या बाजूला बसण्यासाठी कार्यकर्ते पुढे पुढे येत होते पुढे पुढे जात होते परंतु त्या अजितदादाच्या बाजूला बसून आज शिंदे सरकारच्या मंत्र्यांना उलट्या होऊ लागल्यात एवढा अपमान अजितदादा कसा सहन करू शकतात हेच मुळात कळत नाही अजितदादांचा हा स्वभाव हा एवढा नमता घेणारा स्वभाव हा अपमान सहन सहन करणारा स्वभाव याच्या आधी आम्ही कधी पाहिलेला नव्हता अजितदादा अशा पद्धतीने म्हणजे एक वाघ असलेले अजितदादा आता अशा पद्धतीने वागतील असं कधी वाटलं नव्हतं